अरे, के करण लाग रही सै? चा की पत्ती का पाणी सै, वो सिंक रुक ज्या सै, उसका मांय गेर दे सै। बाहर बगा के आऊं सूं। अरे, किमे याद भी सै के भूले बैठी सै? के बात, किमे बतावै भी का? अरे, बताऊं के का? जब न्यू बताई थी, वा भाणजी आण लाग रही सै, तेरे ध्यान कोन्या? ओहो, भूल गई मैं तो। सांझ नै फोन पर बात करी थी अर दिमाग तै बात लिकड़ गई। वो छोरे तै कही थी ना, सांझ नै बता के सोए थे अक भाई उसने टाइम तै जाग लिए, वो गया कि ना गया? ना, कड़ै गया सै, इब भेजूंगी। अरे तो बावली, कौन टाइम हो रहा सै, देखिए, वा छोरी उड़ै बैठी बैठी सोगली होगी, इब तो पहले भेज देणा चाहिए था। तू एक काम कर, वो छोरे नै तगाजे तै भेज, समझ गई? अर उन रुक्का मार के एक होक्का भरवा दे मेरे खातर। ठीक सै, ये चाय पत्ती का पाणी तो गेर आऊं। हाँ, मेरे सिर पे गेर दिए ना। कहूं सूं देखां। गुंजन है? हाँ माँ। हे बेटी, वा छोरी आण लाग रही सै, अर अड्डा के ऊपर घणी ए देर की बैठी सै, मेरे तो दिमाग तै बात उतर गई। तेरे बाबू नै सांझ नै भी बताई थी। अरे, इब सै नै, वा बेचारी अड्डा पर तै इतनी दूर कुकर आवैगी पाई पाई, कड़ै गया वो टिंगर? वो तो इब सूता उठ के ना बाथरूम में बड़या सीधा। बेटी, तगाजा करके उसनै भेज। हाँ, मैं कहूँ हूँ। वा बेचारी आड़ै जाणै ना पहचाणै ना किसे नै, क्यूकर आवैगी? हाँ, तो फिर पहले बता दो तो मैं पहले ना कह दूँ। हे बेटी, इसे नै तो कह्या करैं बुढ़ापा, हैं? बुढ़ापा में भूलण की बीमारी सब तै पहले लाग ग्या करै सै। इब तो पहला भूलण लाग गई माँ, तो आगे गुजारा क्यूकर होगा? इब तो बड़ी लंबी उम्र पड़ी है, और टेंशन ना ले, मैं उसनै कह दूँ हूँ। ठीक सै बेटी, अर रही बात उम्र की, आजकल उम्र अमरा का तो किमे ना बेरा पाटै, कद कुण के कुआं में का गुरड़ ज्या, हैं? कर ले। ऐसी बात करो माँ, अगर आपका किमे होगा तो म्हारा के होगा? कम तै कम तू बैठी तो दिखै है। हे बावली, इसी सीरियस ना ले, कित्ते कोनी हालूं, थारे धोरै रहूंगी मैं, तू तो डर ज्या सै। ए माँ, डरना लाजमी है। उन्हें कह दियो मैं, रुक्का मार दियो फिर, आप बाथरूम में बड़ रहे हैं। अच्छा, मैं बोल दूंगी। अरे सोमबीर, तावळा नहा ले बेटा। अरे वा बेबे ल्याणी सै। नहा ले। अक यो घर बणा के बैठ गया, इसे में बसेरा करेगा। मामा। अच्छा, नमस्ते भाभी। तमन्ना, और ठीक सै? तमन्ना तो ठीक सै, हालत खराब कर दी थमनै तो मेरी। ए, बाबू कहवै था कि उसनै लिया, पर इननै सुणी ए कोन्या, नींद पूरी ना होती। बेरा सारा दिन सुते रहे हैं। कितनी देर बस स्टैंड पे बैठी रही उड़ै। बैठ जा, मैं पाणी ले आऊं तेरे ताईं। माँ! इतनी मुश्किल तै तो घर पाया मन्नै। ए माँ! हाँ। तमन्ना आ रही है। हाँ, ठीक है। तो बैठ, हाँ। नमस्ते मामी। हाँ, नमस्ते बेटी। ठीक ठाक सै ना? ठीक सूं। हाँ, ए बेटी, मैं भूल गई, किसे की गलती कोनी, सारी मेरी सै। हे बेटा, चोखा आगी, बैठ जा। के आगी मामी? मामी, मन्नै तो इसा लागै है, थम तो नाराज थे मेरे आण तै। मैं तो वापस घर नै रह जाऊंगी। लेण भी ना आया कोई सा मन्नै, बूझती बूझती आई हूँ, मुश्किल तै घर पाया मन्नै। ए बावली बेटी, इतने उलाहने ना देवै, इसी बात ना सै। अर देखे, दिमाग इसा हो जाया करै कदे कदे। इब तू आ तो गई ना, बस तो और के चाहिए तन्नै? आण में कोई दिक्कत तो नहीं हुई? ए, दिक्कत होई सै, जिब्बे तो बरड़ बरड़ करै सै या। पर कोई ना, इसनै बढ़िया सी चा प्या दे अदरक गेर के ना, हार उतर जाएगी इसकी। और मामी बेरा, उड़ै बस स्टैंड पे मैं तो जमा कती न्यू हो ली ना, अक ले भाई, क्यूकर तो घरां पूछ जाऊं मैं। एक तो सफर, फिर ऊपर तै आधा एक घंटा, पौन घंटा बैठना पड़ गया मन्नै तो। कोई बात ना, घरां पहुंचा पाछै मिलमलाट ना करया करै सै। इब अपणा ठाठ तै रहिए तू, हैं? तेरे भाई पे डांट मार जीजी, ना तो माँ का कसूर और ना मेरा। हाँ, उसकी तो बाट देखूं, कड़ै सी जा रहा वो। वो बड़ रहा है बाथरूम में। सोमबीर। वो तो बान बैठणी की ढाळ नहावै सै, एक घंटा तो हो गया। इतनी बार में तो बान बैठण आली, गीत गाण आली भी सारी सुलट ली और प्रसाद बांट दिया उननै भी। पागल है, तेरी तावळ में तो बिना चप्पल बड़ गया मैं भीतर नहाण खातर। और तू इतनी जल्दी सुबेरे क्यां तै उठ्या करै? आराम तै 10-11 बजे उठै और फिर आया करै। रहण दे भाई, बहुत बार आ रही हूँ, तेरा तो लुगाइयां तै भी भुंडा सांग सै। 2 घंटा में नहा नहा के लिकड़ै यो। आज तो 5 मिनट में लिकड़ लिया, और दिन तो 1.5-1.5 घंटा लाया करता मैं। यो भूरा होण का चक्कर में साबण रगड़िए जा करै। और के? एक बट्टी तीन दिन चालै बेटी म्हारै। कोन्या हो मेरे भाभी तै भूरा, तू काला ही रहेगा। बेबे, पहला बहुत भूरा था। यो तेरे भाभी का रंग चढ़ गया मेरै, मेरा रंग इसका चढ़ गया। अच्छा। या होगी गोरी और मैं हो गया काला। ये तो मेरे घरक्यां नै करम फोड़ दिए, जो मैं तेरी गेल्यां ब्याह दी। ना तो मैं किते सरकारी नौकरी छैल छोरे गेल्यां जाऊं। यो देख, तेरा घर बसा रही हूँ। अहं, इब चली जा, इब कौन सा पहाड़ टूट गया? अरे उस टाइम तेरा बाबू कहंदा हांड्या करता, मेरा जमाई तो ठाडा नूंह भूरा, अर गाम का चौधरी आदमी। आप भूरे हो? इन्ने बुरा कह्या करे के माँ? बेटी, छोरे में नार कै तार ना काढ़े, अपना आदमी भगवान बराबर होया करे। हाँ, समझ गई? तैं कोन समझै, मेरी माँ समझदार सै। ए मामी, तू छोड़ नै, रहण दे तू, सब तन्नै काला काला कह कै टोक्या करते, तू काला है ज्यां तै। तू चिमटी चुप रह्या कर, तू बीच में ना बोल्या कर। तेरे भाभी कै आगै मेरी बेइज्जती करण लाग रही। सही एक आधी करूँ। बात बढ़ा के बोला तो भी अच्छी लागे। ए, काला काला ना करो, मन्नै बहुत प्यारा लागे मेरा बेटा। ओ, देखे, माँ के कितने दर्द होए हैं। और होवै क्यों कोनी? इब छोरी चाह की घूंट बना के देगी के आड़ै बैठी रहेगी? हाँ, या बात तो याद कोनी रही इस लुगाई के। आके बैठ जाई जड़ में, इसकी बात खत्म होती तो उठै ना आ या। अरे के हो गया, मैं तो ऊँ भी चाह कम ए पिया करूँ। अच्छा, नू कह दो ना थमने पीणी सै। कद तै छोड़ दी तन्नै चाह? पहला तो एक एक डोंगा भर भर के चाह पिया करती तू। ये ठीक सै, तेरे सहारा हमने भी मिल जाएगी। अरे चिरमटी सी, किमे खा पी लिया कर, जमा हवा लिकड़न हो रही है भीतर को। आज तो छुट्टी मिली थी, उसे दिन इस लुगाई ने सवेरे 6 बजे ठा दिया। देख ले माँ, चिरमटी ये काम। अरे तू जा, ए जथुरलियां का तेल लगा ले, ना तो सूख के पाछे इसा हो जागा, जणु 5 दिन ना होए तो ना नहाए ना। छोरी घणी नकल मारै है, इतनी भी नहीं नकल मारया करै सै। कोई बात ना मामी, पहला यो टोक्या करता मन्नै, इब मैं टोक ल्यूँ हूँ। ठीक सै, थारा बचपना ना जावे, एक से सो तम दोनों। ठीक सै मामी, मैं तो जाऊँ भीतर। जा, पी ले चाह गरम गरम। ए, मेरी पकड़ा दिए अड़ै। ठीक सै, पकड़ा दूंगी। बावली बेटी, इब भी अड़े मारी जा सै। नू भी ना देखा मेरे तै कितना बड्डा सै। खूब। राम राम। अरे, अरे, राम राम, राम राम। आजा दीपू। ठीक सो? हाँ, ठीक सां बेटे। तू सुणा दे। ठीक है, बात आ रही, सुनाओ। भाई, हो रहा है टाइम पास राजी खुशी। मेरी बुआ ठीक सै? हाँ, बुआ कती राजी खुशी ताऊ। कित हो आया? किते नहीं, भिवानी जा रहा था। अच्छा। हाँ। भिवानी जा रहा था? वो कंपनी में गया था और वहाँ बातचीत हो जाए तो कोनी उनके रूल राल एंड बैंड से लाग गए मन्नै, कोनी सिस्टम आ बड़े। ओहो, फूफा, वो तेरी दवाई तो भूल आया। है तेरा ससुरा, कती ध्यान नहीं रखता। हैं? ध्यान तो उतर गई। ध्यान तो दो भाई और थे गेले, ले तो आंदा मैं। ध्यान तो उतर गई, मस्ती में आए थे। मस्ती में आए थे। चल छोड़, कोई बात ना। अरे देखे, तन्नै मैं ठीक बताऊं सूं, ये तू बतावै है ना कंपनियां के रूल राल, भाई प्राइवेट नौकरियां में इसा ए हो सै। हाँ जी की नौकरी हो सै अर ना जी का घर हो सै। अरे हाँ जी, हाँ जी राख लेगा, दो पीसे कमा लेगा। फूफा, हाँ जी, हाँ जी तो ठीक सै। फिर इतना नहीं सरकारी का जोग बैठदा, प्राइवेट सोचां हम अगर कर लेंगे, दो पीसे घर नै आवैंगे। अरे तो बेटे, वो ए बात मैं कहूँ सूं तन्नै, अक तन्नै सरकारी ना मिलती, तन्नै प्राइवेट में कर ले। इब तू न्यू निरे रूल रालां के चक्कर में पड़ा रहेगा, अर भाई कंपनियां न्यू टाल करता रहेगा, तो कड़ै धंधा थ्या होगा? सोमबीर कित जा रहा फूफा? अरे कड़ै सोमबीर जा था, कद्दे घरां टिक ल्यूं, 1 मिनट भी दीदा नहीं लागता उसका। 24 घंटे कदे कित तै जाया पावैगा, कदे कित तै जाया पावैगा, बेरा ना कित तै मारता होगा टक्कर। टक्कर तो के मारै था, जा रहा होगा, किसे काम में गया होगा। अरे के काम जावै था, सारी हाण गट्टे के गट्टे भिड़ामते हांडे जागा, कोई काम ना धंधा। अच्छा, न्यू बता, वो तेरी बुआ ठीक सै इब? हाँ, ठीक सै बुआ तो। हैं? सै आराम। आराम सै? हाँ, बेचारी नै कई दिन हो लिए भाई, उसनै बीमार होए। बीमार, प्लेट प्लाट और घणी ए बीमारी इकट्ठी होगी, बुढ़ापा में बेरा है फूफा। ठीक है। सारी बीमारी एकदम आके खड़ी होगी। इब नू कोनी समझ में आंदी, दवाई क्यां की द्यां उन्हें। बस ठीक है, एक काम करिए, घर तै तेरी बुआ धोरै तै माड़ा सा दूध ले जाइए। ठीक है फूफा, ले जाएंगे। ठीक सै? ठीक। और थोड़ा गरम करके प्या दिए ना। ठीक है। हैं? हाँ। ठीक है फूफा, चलूँ फिर मैं। अच्छा भाई। ठीक है फूफा। हाँ, ठीक है। ओके। अच्छा, राम राम भाई, राम राम। Okay, okay. छोरा भी बेचारा, ऊँ तो ठीक सै, लायक बाळक सै, पर किस्मत। चलो। ले, ये गोसे तो भिज्जे होड़ सैं, उन्नै साइड में धर दे और सूख्यां नै अलग लगा दे। यो एक बार तो आड़ै फिर पाछै ना इकट्ठे कर ल्यूँ आड़ै। खड़ी होकर लगा दे तो के वार थोड़ी ना लागे तुम्हें। कड़ै लगाणी उड़ै? आड़ै लगा दूँ? तगाजा कर ले, सांझ का रोटी का टाइम होता है और दिन भी कितना गड़बड़। यो तो आल्ला है। यो चुंदड़ भी तो ना बळ मार रहा मेरा। बांध ले ठा के ने। भाभी राम राम। ओहो, राम राम देवर। ठीक सो के? हम तो ठीक सां, तू अपनी सुणा। आड़े की नगरी क्यूकर बड़ गया आज तू? उरे नै बैठ गए, नूना नै बैठ जा ने। राम राम जी। राम राम जी, राम। के बात, बहरी है क्या? हैं? बहरी तो। और? बहरा होगा तू, मन्ने क्यों बहरी बतावे है? ओहो, भाभी, कसूती लाल मिर्च है या तो। लाल मिर्च मुंह भी जला दिया करे देवर, बच कर रहिए। ये बता बोला बोला है, अर जै अपनी आली पागी ना, तो वास्ता भूंडा लागेगा। मैं तो वार्निंग देऊँ हूँ, इस लाल मिर्ची तै दूर रहिए, ठीक है ना, वास्ता भूंडा लागेगा। इतने तेवर भाभी, इसी पचाड़ा छोरी तो के है? मैं चालूं, या देखिए। एक काम कर, एड़िया को थूक लगा अर रपट ले, चल। बेइज्जती करण लाग री के नू? तो देवर या माला तो घाल ना री, तेरे बेसी है। भाभी, इसकै माला घालूं? माला घालेगी मेरी जुत्ती, ठीक है? अर घणा फालतू बोल्या ना तो या जुत्ती तेरे मुंह पर लागेगी। भाभी, मैं चालूं, ये जोड़े हाथ, इसतै तो राम बचावे। ना ना देवर, दो तीन बात और सुण ले, तन्ने के बिना सुणे रसाई आवे है? आज खातर इतनी है बतेरी, मैं छिक लिया। बस, बस, बस। मैंने को सुण ले। बस, फेर सुणाए कदे। मैं तन्नू कहूँ बच ले। हाँ, गोसे ते चले तू, तेरी बात पूरी ना होती। ओड़ लगा दे ले। आज तक आज तो आ जाए ना करके ना, मैं तो सब्जी काटूँ। ठीक सै भाभी। हाँ बेटा। कित गई वा सुबेर पहला? हाँ रे बेटा, प्लाट कानी गई सै, के बात है? माँ, रोटी पाणी हो है, उसने बेरा सै आदमी घर तै बाहर जाएगा। हाँ रे बेटा, तू इसा तावळा चाल पड़ा सै, तेरा भी के बेरा नी सी, के नौकरी होई भाई या? माँ, नौकरी से न कहा कर, घर तै बाहर रहवे, जिदे दो पीसे घर आया करे है। एक एक हफ्ता बाहर रह सै, एक दिन तो घर आ रह सै, एक दिन घर ना रह तो भी दो घड़ी बैठ के तो अपनी माँ तै भी ना बतलावे। ए माँ, बेरा है के हो रहा है आजकल, घर आ रहा हूँ ना, जी कोन लागदा, नरा जी ओड़ा ऑफिस में पड़्या रह सै। ऑफिस में तो पड़्या रह सै, फिर आड़ा है पाछे तेरे भाई ले को टिकण देन तने। वे तो करया ही करें। अच्छा ठीक सै, मैं जाऊँ हूँ, लेट होने लग रहा हूँ माँ। बेटा, मैं सेक दूंगी दो रोटी, 2 मिनट और बैठ जा। ए माँ, तू तो 2 मिनट की कह है, पहला तो चून उसणाएगी, फिर पोवेगी। वे टाइम गए जब ताले ताले रोटी पो दिया करदी। ये बुढ़ापा आ गया तेरे में, 1 घंटा में तो लोई बनाओगे, फिर सेकेगी तू। ठीक है बेटा, हाण गैल तगाजा होया करे है। ये वा उम्र थोड़ी रह रही है, तो हाथ कांपण लग गया, आंख्यां तो कम दिखण लग गया, गोड्यां में दर्द रहण लग गया। अच्छा, इब नू बता दे, मन्ने वार करवाओगी कि मन्ने जाण देबी? हाँ बेटा, जा, और फोन फान कर लिए तू। ठीक सै तो। और तू फोन वो करया कर जिसमें मैं भी दिखूं, तू भी। अच्छा, कर लूंगा। अच्छा, नू बता, अनजान किमे ल्याणा है तेरी खातर? मेरी तो बेटा बस वो आंख्यां की दवाई ले आइए, खत्म होण वाली सै। ठीक सै माँ, ल्या दूंगा। इसके अलावा भी कुछ लेणा है के खाण पीण का, बता। ए बेटा, खाण पीण नै के चाहिए सै? दाढ़ नै दांद नै, ये नकली दांद सै, रोटड़ी ये मुश्किल तै चाबी जा सै। 1 किलो चिक्कू ला दूं? हाँ, नरम नरम वो तो खाएगी। ठीक सै, तो ल्या दूंगा, मैं जाऊँ हूँ, हैं? ठीक सै बेटा। अरे फोन याद करके करिए। ओके। देख, यो पेट भी भगवान नै किसा लगाया सै। बाळकां नै छाती तले तै काढण नै जमा भी जी ना करे। अर जिब यो घर तै लिकड़ के जा सै ना, काळजा न्यू करी जा सै। माँ भी बड़ी डाकण चीज बणाई सै अपणी औलाद खातर। जमा भी आप अपणी आंख्यां तै ओझल ना होण दे के राजी। काम तो करणा पड़ेगा, ना तो खावांगे के। भाभी, राम राम। राम राम देवर। ठीक सो? मैं तो ठीक सूं, फिर घर नै अचानक? क्यों, आणा नहीं था? ना, आस का है, फिर किमे काम होगा? काम तो के था, वो बुआ बीमार हो रही है, उसका तो थोड़ा दूध लेणा था। अच्छा, के बात होगी? बेरा है, उसके प्लेट प्लाट, घणी बीमारी इकट्ठी होगी, के के गिणाऊं। फिर आड़े तो कोई बकरी भी ना बांध रहा। बकरी का क्या ना, भैंस का दे दो। भैंस का के है? और? ठीक सै, आजा बैठ जा। चल, तू कहे तो बैठ जाओ। और घर परिवार सब बढ़िया? काम था छोटा सा। अच्छा, इब तै तो तू बहाने मारण लाग रहा था, बात तो कुछ और है। के बात है, बता। सै एक छोटा सा तेरे खातर, तो कर दे तो मेहरबानी होगी। किमे होगा, बोल लगा जब है, अक न्यूए बातां की जलेबी सी तारे जागा। ना, जलेबी नहीं। तो फिर? कसूती आस लेके आया हूँ भाभी, देख पायां पड़ूं तेरे। बावला हो रहा है के? तो पहला हाँ भर, फिर बताऊंगा। न्यू क्यूकर हाँ भरूं? अगर मेरे बस की ना होगा तो के मैं फिर? इसा गलत काम ना करदा के मैं, कर दिए। बता। भाभी, वो छोरी आ री, कौन है वो? उसतै बात करा दे। के मतलब है? वा बला है जो तेरी समझ तै पार है। आई समझ में? बात करा दे। भाभी, मैं वा ए बला समझणा चाहूँ। वा मेरी नणंद है, तेरा चाल पड़ा दिमाग। दिमाग कोनी चाल रहा भाभी, बस तू यो छोटा काम कर दे मेरा, जो तू कहेगी ना, तेरा खातर सब किमे हाजिर हो जाएगा। आधी रात ने भी न्यू कहेगी ना, दीपक यो चाहिए, वो ए होगा तेरे खातर। भाई यो काम कर दे, करवा दे बात उसतै। क्यों, तेरा के भरोसा, लेके फोन नंबर और भूल जा, फिर कौन भाभी और कित का के? भाभी, इसा काम ना होगा जो तू सोचे है, प्लीज, तेरी कसम, इसा कुछ कोनी होगा। मन्नै मारै के? अपनी कसम खा, अपनी माँ की खा, अपनी भाण की खा। हाँ, तो मैं मेरी कसम खाण लाग रहा, करवा दे बात उसतै। सोने की गुट्ठी बनवाणी पड़ेगी। तू हार कहेगी तो हार भी ल्या दूंगा। और रहण दे, खुद के गुदड़े तो संगवाए ना जाते, हार लेके आओगा। तू कह के तो देख। हाँ तो कह तो दी, सोने की गुट्ठी बनवा दे। और कल ले ले। ठीक सै तो फिर। कल ले। कल सांझ नै शॉपिंग करा दिए 12 सूटां की कम से कम। पक्का? फिर डन है? हाँ, 3000 तै नीचे का नहीं होना चाहिए। उसका नंबर दे दो। ले। नाम तो बता दे, ऐड कर लूंगा। तमन्ना। अरे तमन्ना मेरे मन की। पर जो काम मैंने कही है ना, उसनै भूलना चाहिए, समझ में आई? नहीं तो मन्नै काट के बता दूंगी। मैं तन्नै भी कोनी भूलूं। ठीक है। अरे वो खाद का कट्टा गेर आया के छोरा? गेर आया ना, कई बार होगी। कई बार होगी? हाँ। ठीक सै। तम कित ओड़ चले गए थे? अरे कित ना, मैं एक बार वो जयपाल कै गया था, उड़ै थोड़ी सी कहाणी सी पाई। और न्यू कह सै बोल्या उसकै वो बहू थी, गड़बड़ में पाई। मैं तो फिर, मेरे तो अपनी चिंता होगी। अपनी के चिंता करण लाग गे? चिंता के करूं था, देखे बिराणी जाई अपणे घर नै आ री सै, छोरी सै, थोड़ा सा उसका ध्यान राखिए, कित आवै सै, कित जा सै, बाळक का इसा चंचल मन हो जाया करै। किसी बात करै सै, छोरी बहुत समझदार सै, अर फिर मैं भी ध्यान तो राखूंगी, इतना तो मन्नै भी ज्ञान सै, बिराणा बाळक राखणा हंसी खेल कोन्या। हैं? अर रही खाण पीण की बात, वा चिड़िया मान तो सै टींगरी, किमे खाणा पीणा तो बस का सै कोन्या, दूध वा नहीं पींदी, हैं? घणी रोटी चोपड़ द्यां चोखी, तो वा ना उठदी उस पर। थोड़ी सी करड़ी होकर खुआया कर, अर बाळक मामा ए का खाया पिया करै। या तो सही, हैं? घणी ए करूँ मैं तो कोशिश। तड़कै चूरमा बणाया था, वो एक पिंडी लेगी, बोली, "बस, बस, मन्नै कोई नहीं भावै और।" बता के कर लिया, आजकल के बाळकां के ये चाउमीन, पिज्जे, बर्गर, गोलगप्पे, ये तो खा के राजी होगी। अरे, इसी तो वा के बावळी सै, पर फिर भी थोड़ा सा न्यू ध्यान राखिए, बाळक का इसा हिसाब किताब हो जा उसे, गाम का माहौल सै, एक कोई चूक होगी तो एकदम मुंह दिखाण जोगे नहीं रहांगे। ज्यां तै मैं तन्नै कहूँ, थोड़ा सा न्यू ध्यान राखै, छोरी भाई किसकै जावै सै, किसकै आवै सै। मन्नै बेरा सै, या एक बस सांवतरी कै घर ताईं जा सै, उड़ै बैठ के नै अर अपणा घर नै आ जा सै। अर तन्नै बेरा सै, सांवतरी हर का तो बहुत अच्छा परिवार सै। तू चिंता ना करै, मन्नै सारी चिंता सै घर की। बस के करूं, उड़ै तै आया तो मेरे तो बस या ए चिंता होगी। अर वो भी आजकल अखबारां में भी देखां सां, वो भी कितै कितै सुणां सां, फलाणी की छोरी गेल्या न्यू हो गया, उस गेल्या न्यू हो गया। धर्म तो रहा नहीं आजकल। पटमेली पड़ रही है, करड़ा काम हो रहा दुनिया का। के बतलाओ मामा, इसके के हो गया? कुछ ना बेटा, हम तो बिन आपसे ए बतलाण लाग रहे थे। तू सुणा, कित गई थी? आड़ै पड़ोस में गई थी मामा, मखा ला आड़ै थोड़ी सी। अच्छा बेटा, जा तो चाहे कित्ते, पर देखे एक बात कहूंगा, अपणा राह सिर जाणा अर राह सिर आणा, अर फालतू किसे गेल्या कोई खगण की जरूरत कोनी। के बात मामा, किसे नै किमे कह दी के? एक कह तो कुण था, पर बेटी, इसा ए टाइम सै, किस किस का हाथ अड़ावांगे, किस किस नै रोकांगे? मैं तो ज्यां तै समझाऊं, इब तो समझदार हो रही सै, सारी बातां नै जाणै सै, समझै सै। बस, इब छोरी नै डरा के मानैगा के, बाळक सै, अर इसी छोरी ना है अपणी। अरे इसमें डराणा के सै? राह सिर की बात बाळक ताईं बता दी जा तो अच्छा हो है। सही कह सै। ना मामा, मैं इसी कोन्या, ना मैं कदे ऐसा काम करूँ, दुनिया करती होगी। ए, पर न्यू घबरा क्यों रही है तू? ना मामा, कुछ बात नहीं। मैं क्यां तै घबराऊं थी मामी? बेटी, हाँ, तो फिर कदे माँ, कदे मामी, बावळी होगी के तू? क्यूकर तोतली तोतली बोलण लागी? जा भाज के चाय बणा ले। ठीक सै मामा, बनाऊं। डर ज्या सै या। बाळक सै। हाँ। पर देखे, कानां म्ह तै काढणी जरूरी सै, बाळक सचेत रहवै। सही कह सै, स्याणा बाळक होया पाछै चिंता तो हो ए जा सै। और बिराणे घर में आ रही सै, जब कोई बात हो जा तो हम किसनै मुंह दिखावांगे? ठीक है। थोड़ा सा ध्यान राखिए। हाँ, तो कढ़ी बणा ल्यां के? अरे, पालक मंगवावती होगी। और के? हाँ, हाँ, ल्याऊं। समझ तो जा है। हाँ। लिया, बणा ल्यांगे। बात तो स्याणी ए कह सै। आजकल बाळक स्याणे होया पाछै माँ बाप की नाक कटवांद्यां नी थोड़ी सी भी ना सोचैं। 20 साल का प्यार माँ बाप का हर 2 घंट्यां में भूल ज्या सैं। हे भगवान, राखिए म्हारी लज्जा। दीपक, तन्नै एक बात का बेरा है के? के? मेरे मामा नै ना, मन्नै इसा लाग्गै है, अपणे पे शक हो गया। शक उसनै क्यूकर होया? मन्नै ना बेरा, आज मेरा मामा बेरा क्यूकर बात कर रहा था कि दुनिया नू चालगी, भाजै हैं, मेरे तै भी पूछण लग गया। मेरा तो बस। टेंशन ना ले यार, तन्नै नू बेरा तेरी यारी किसके गेल है? वो तो मन्नै बेरा है तेरा। बस तो। फिर मन्नै नू डर लाग्गै है, जै किमे हो गया ना, मेरे मामा नै तेरे तै मैं अलग कर दी, तो मैं तेरे बिना जी ना पाऊंगी। फिर कौन कहे तन्नै मेरे बिना जीण की? टेंशन ना ले तू, मैं हूं ना। यार, तन्नै नू बेरा है तेरी यारी किसके गेल है? आई समझ? तू मेरे पर भरोसा रख, सारी दुनिया साथ छोड़ देगी, तेरा यार तेरे धोरै खड़्या पावैगा। दीपक, मन्नै तो ना खुद तै भी ज्यादा भरोसा तेरे पै, पर मन्नै न्यू डर लाग्गै है, कदे मेरे मामा नै बेरा पाट जा अपणे दोनुआं के बारे में। अरे तू इसी माड़ी क्यों सोचै है? के बेरा पाटेगा? अर पाट भी गा तो के करेगा? हमनै न्यारे कर देंगे के? हम न्यारे ना होया करदे, साथ जीवांगे अर साथ मरांगे। जब ती मैं हूं ना, टेंशन लेण की जरूरत कोन्या है। काचे काठ रिसाले, ठीक है? बस तो फिर तू है तो मन्नै क्यां की टेंशन। तमन्ना, हाय उल्टी क्यां की करै है? के कर दिया तन्नै? मन्नै तो तेरे तै सिर्फ नू कही थी बातचीत कर लिए, और तू इतनी आगे बढ़ गई। तेरे तै बोलूं मैं। भाभी, के करूं? के करूं? बाळक है के तू? अक दूध पीती बच्ची? तन्नै शर्म आणी चाहिए निरभाग, तन्नै यो करया के है? तेरे में जरा सा भी दिमाग कोन्या अपणा। मैं के करूं भाभी, उसतै प्यार हो गया मन्नै, फिर सब कुछ नुए हो गया, मन्नै के बेरा था। नुए तो कोन्या होया, कुछ गलती तेरी भी है, तेरी गलती है सारी। अर वो कह्या करै ना, खिलाए का काम ना होवै, रुआए का हो जावै। तेरे तै बोलूं मैं दोतू सी, बैठी मुंह में दही जमा कै नै, बोलती क्यों नहीं बे? मन्नै तो तेरे तै बात करने की कही थी सिर्फ, अर तू उड़ै पेच तै पेच बढ़ाती हांडै है। के बात होगी रे? क्यां तै धमकावै इसनै? देखियो जी, इसनै आपकी नाक कटा दी, बाहर हांडै छोरे गेला गू खाती आ। आए, के बोलण लाग रही सै, हैं? तन्नै नू भी बेरा सै, कोड बड़ी बात सै। माँ, बात चाहे कितनी बड्डी हो, सारे गाम में फैली आग की ढाळा। इब इस तै पूछो बात के है? के रोळा हो गया? के बात हो गई इसी? ये बात सारे जोर जोर तै लाग रहे। बाबू रुक जा एक मिनट, ये बात तो म्हारे समझ में आ गई। इस तै पहला के बोल रही थी, वा बात बता ना तू। हमने सारी बात सुन ली तेरी। के मतलब, मैं के बोलूंगी? शर्म आणी चाहिए तन्नै, हैं? अरे कोई बाप इसी होया करै के? तेरे बाळकां के समान सै या। बेवकूफ सै के? बात के है ना बतावते। बाबू, नाक कटवा दी इसनै, इस लुगाई नै। जिस बात का डर था ना, वो ए काम करवा के मानी आ। अरे माँ, तन्नै भी शर्म कोनी आई के? तू तो घरां रह्या करदी, तन्नै कोनी बेरा पाट्या कित जावै कित आवै है? हाँ रे बेटा, नणद भाज घुल मिल के रह्या करदी, इसमें मन्नै के बेरा अक घर में रांद कटवा देगी या। हाँ तो भोग लो इब, जो कर्म करया ना उसनै भोग लो। देख स्याणा, मेरी गलती कोन्या, इसी गलती इसने सुणा तू, इसे मेरी के गलती है? भूंडे थोबड़े की, भाभी माँ बरगी होया करे सै, हैं? तू तो न्यू कहा करदी मन्ने, माँ इसकी चिंता ए ना करे, मैं दाऊ संभाल के राखूंगी अर इसका पूरा ध्यान राखूं सूं। तो माँ, मैं इसने काबू में कितना राखूं? इसने नहीं दिखता, बालक सै के या? घणी ना बोले, तेरे बोए बिघन सै, तेरा जी काढ दूंगी। हाँ, मेरा तो जी काढे इसको हूँ, इसका काढ लेना, खड़ी अड़ै देखण लाग रही। हाँ, इसका काढ ल्यो। जिस बालक ने सै ना, बालक तो एक कच्ची मिट्टी बरगा होया करे, अर उसने ढालण खातर, अच्छी शिक्षा देण खातर घर में भाभी हो ना, माँ की भी जरूरत ना पड़या करे। अरे वाह रे डाकण, डाकण भी एक घर छोड़ दिया करे, अर तन्ने अपने घर में डाका मारया। शर्म कर ले के बेशरम लुगाई। अरे तुम आपस में सींग फंसाते रहोगे। ओड बड्डा कांड हो गया, तमने न्यू नहीं दिखता। के मुंह दिखाओगे गाम में? अर के मुंह दिखाओगे छोरी ने? इसा काम मेरे तो समझ तै बाहर है। छोरी, तन्ने यो इसा के गंदा काम करया सै यो? हाँ, ए तिंगरी, तन्ने तो मामा की इज्जत का ख्याल रखना था। उराई, खुआ, प्या सब किमे करया। तू बालक थोड़ी है। अरे इसने जो करना था कर दिया, तू भी समझदार है। अरे तन्ने क्यां की कमी थी अड़े इस घर में? म्हारा मुंह माथा फूक दे रे, तेरे घरां गाड़ दे रोटी है। सुमीर, एक काम कर, इसने इब्बे ले जा, इब्बे ले जा इसने। और जो कुछ कराना कराइए बस। कड़े ले जाऊं बाबू? हैं? जद वा मेरी बुआ पूछेगी, जद क्या जवाब देगा तू? अरे इसकी घिट्टी में गूठा दे दे, मुंह में क्या होगा के? एक बार वो छोरे तेरे फोन करके देख लो। चुप हो जा। बस। अर तन्ने आड़े रहने का जरूरत है के है? तू म्हारे घर की लुगाई कोनी, नाश करणी है तू। डायन है। किसी बात करण लाग रहे हो श्याणा? एक बार शांति ते दिमाग तै सोचो। वो छोरे ते फोन करके उए गेला ब्याह करा दो इसका। के बच गया सोचण नै? है कलम वाली, इब भी तेरे बिटोड़े में तो को से लिकड़े, इब भी अंगार बरसै तेरे मुंह में तै। वो छोरे गेल्या, तन्ने शर्म आवे सै? मैं देख, गुस्सा में क्या कर जाऊं, इस तै पहला मेरी आंख्यां दूर हो जा। मेरा सर पे ना खून सवार हो रहा है। मैं शांति तै एक बार वो छोरे दूर करके कित जावैगा? मैंने तेरे तै कह दी ना, इन्हें ले जा बस। मेरा कुछ समझ में कोनी आ रहा बाबू, मैं के करूं और के ना करूं। अरे कुएं में गिर तू, पर ये घर में नहीं रहनी चाहिए। कर दिया ऊँट का, तो ऊँट मटीला ढूंढ का, हैं? जो इज्जत मट्टी में मिला रही थी ना, मैं मिला दी। क्यों कुछ नहीं बच रहा। पागल हो रहा है। जो बाबू मेरा सिर पर पगड़ी बांध के गाम में चल्या करता ना, वो तड़के तो मुंह दिखाण जोगा कोनी रहेगा। जब सारे गाम ने नू बेरा पाटा कि यार इनके घर की छोरी और ये कांड करे सै, और जिसमें उनकी बहू की मड़ा भी गत है। हाँ, तो फिर होगी गलती, एक बार छोरे धोरै फोन कर लो, वो गेला ब्याह कर देंगे। सुनो। बस बढ़िया, कर रखा फोन।